यार, किनूं आतो ही को दिखे छोरो। छोटियो खेत गयो रोटी देणे। अरे, इत्तो टाइम तो लागे घरे कोनी। आज यार मोड़ो बहुत कर दियो। आज अजी आयो कियां कोनी? यार, गांव में भूत प्रेतां को सायो है, अर छोरो है डरपोक। अब के करां, चिंता और होगी। हे भगवान, छोरो कोई मुसीबत में नहीं वे। सरपंच साहब, इयां हाथ पर हाथ दे के बैठो तो कियां होसी? पिछले 7 दिन के मांयने सात बच्चा गायब हो गया आपणे गांव में, थाने बेरो है के? गौर करियो के थे बात पर। रात म्हारलो छोटियो रोटी देण गयो खेत, 8 बज गया, अजे घरे कोनी आयो। मने लगे बो ही गायब हो गयो। वो मामलो की है? अरे मामलो के बताऊं, सारा जणा इकट्ठा हो रहा तो ई वास्ते ही तो हो रहा। अरे मैं थाने एकर कह दियो भाई, ई आपणे गांव पर कोई भूत प्रेतां को तकड़ो सायो पड़ रियो है। अर थाने ई बात को भी बेरो है के केलणियो अर कुलधरा गांव भी है नी भूतां की वजह हूं ही उजड़िया, पर थारे कियां दिमाग पर है नी कोई बात को लोड ही कोनी। अब सरपंच साहब ही अंदर के करेगो? मैं थाने एकर कह दियो कि आपां ने ई गांव ने छोड़ देणो चाहिए तुरंत, और आपां कोई जाके दूसरो गांव बसा ल्यां। नहीं तो है नी, आज तो पांच-सात टाबर निकले है, मन्ने दिखे वो गांव खाली हो जाएगो, जवान छोरा दिखण नूं रह जाएगा, आ हालत हो जाएगी। हंसराज जी की बात कहनी है, बहुत गहरी बात है, अपन सबने गौर करनी चाहिए। अर इयां हाथ पर हाथ धर के बैठे हूं के होसी, भूत प्रेत हूं डरे हूं के होसी। मैं तो कहूं सारा गांव का अठे बैठ्या मिलके थाने चालां। अरे पुलिस कोई भूतां ने पकड़ण ने बणेड़ी है के? पुलिस तो कोई चोर है, डाकू है, कोई जमीन जायदाद का झगड़ा है, कोई दहेज का झगड़ा है, बां खातर पुलिस बणेड़ी है। पुलिस कदे भूतां ने पकड़े यार, कियां की बात करो गूंगी थे। अर तने एक बात और बता दूं, आपणे संविधान के अंदर भूतां खातर कोई धारा कोनी बणेड़ी जिकी बां पर लागे। हाँ, सरपंच साहब सच्ची है बात है। सरपंच साहब सच्ची है। हाँ। बे किंगा बाप को न्याय कर देगा? अर मैं गांव को सरपंच हूँ भाई, मैं कोई गांव को माड़ो सोचूं के? थाने मेरी बात माननी चाहिए, और जितनी जल्दी मान ल्योगा, बित्तो ही गांव को भलो है। मैं मेरे घर खातर कोनी कहूँ मैं, क्योंकि थे मने सरपंच चुन्यो है, तो मेरी जिम्मेवारी बणे है भाई, मैं गांव की रक्षा करूं, थाने कोई सही रास्ता घालूं। मैं कोई गलत करण लाग रियो हूँ? बांके घर टाबर गया है, बे सोचो बांगे पर के बीतण लाग रही है। और आगे हूं आगे नुकसान करनो है तो मेरे भाऊ बैठा रहो, नहीं तो मैं खुद तुरंत ही गांव ने छोड़ के और नयो गांव बसा ल्यो, बढ़िया रहांगा, जीवता रह जांगा, नहीं सारा मरांगा, थाने बता दी है। सही बात है सरपंच साहब, पर इयां बताओ थे, ओ कहनी जिकी सही है भई आज इंगो भाई गम्यो है, काल बिंगो गम जी, तड़के मेरो गम जीसी, थारो ही तो बेटो है, वो भी तो गम सके है, इंगो कोई समाधान देख। अरे इतनी देर में फारसी बोला हो के? जद मैं एकर ही कह दियो भई गांव ने छोड़ण के अलावा आपां ने भूतां हूं बचण को कोई चारो ही कोनी। हाँ, गांव छोड़ द्यां तो आपां छोड़ी जाणो पड़ेगो, जिस दिन को लागो, मारते हो। बताओ भाई। गांव छोड़े ही जागो। हाँ, तो सच्ची बात है तो, भूत के छोड़े? साची जमा साची। गांव बदल ल्यां? अरे सरपंच साहब, एक गूदड़े को खोळो को बदलीजे टेम सिर, थे को गांव बदल ल्यां। इतो धन, घर गुवाड़ी, जमीन जग्यां, लुगाई टाबर लेके कठे जीस्यां? कुण आपां ने बसण देसी? अरे बढ़ो तो कोनी तो रोजगार कोनी बढ़ो, जण तो घणो ही बढ़ियो। इतना ने बसण कुण दे? गांव इतो सोरो छोड़ीजे कोनी, ने गांव। बताओ जी, बात गलत है के मेरी? सही है। हैं? आ धरती अठे आपां पैदा होया, खेल्या, मोटा होया, कियां छोड़ीजे इयां इतो सोरो गांव? ना छोड़ो तो, इयां ना छोड़ोगा नी तो एक एक करके सारा मरसी। अर मैं तो थाने एक भले की बात कहूं, अरे पंचायत को मरबो पड़्यो, सारले गांव में जाके कब्जो कर ल्यां, जिको जीवता रह जावांगा, नहीं सारा बाढ़ हूं मरांगा बारी बारी। सरपंच साहब, गांव तो कोनी छोड़ीजे, आपां तरीको तो कोई और ही काढणो पड़सी। मेरे तो आ बात आपके ही समझ कोनी आवे है कि ई समस्या हूं छुटकारो दिरावेगो कुण? ई समस्या को हल करेगो तो कुण करेगो? हे सांवरिया, ई जंजाल हूं तू ही काढ म्हाने। नहीं तो भूत सारे गांव ने ले बैठे। चौधरी राम राम। चौधरी राम राम। के हाल चाल है? राम राम। जय गुरु गोरखनाथ। के बात है चौधरी, बड़ी महफिल लगा राखी है, के मेलो मार राख्यो, के मामलो हो गयो? अरे वा छोड़, बी समस्या को हल तेरे कने कोनी, तेरे गांव किसो है? चौधरी, रंग महल रूपनाथ, तू जाणे कोनी मने? ना। के बात करे चौधरी, मेरी फोटो आईड़ी है अखबार में एक। आ रही होणी, सात छोरां की म्हारां की भी आ रही है। हैं? अरे गांव मूं सात छोरा गायब हो रहा है। वाह, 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 वाह। तेरे कने कोई समस्या को हल कोनी, तू तो एक काम कर, जिके काम आए, तने तो दाणा मांगणा है, गांव मूं जाके मांग, तू म्हारो टाइम ना खराब कर। नहीं, नहीं चौधरी, समस्या को हल तो के है कि परमपिता परमेश्वर कने सारां को है, बींगो मैं, तने ध्यान कोनी, नहीं बींगो मैं, मतलब मेरे डायरेक्ट संबंध है बीं सागे। तू समस्या की छोड़, मामलो की है, क्यां खातर भेळा हो रहे हो? मामला क्यांगा है रूपनाथ, दिनमानां का है मामला। म्हारे गांव के ऊपर भूत प्रेत को बड़ो भारी प्रकोप पड़ रह्यो है। अर पिछले 7 दिनां में सात टाबर गायब हो गया गांव मूं। बांगो अजे ताई कोई अतो पतो कोनी। चौधरी, मने लागे भूत कोई बारे को है। हाँ, हाँ, बारे को है। अरे सरपंच साहब, थे जाणो कोनी, रूपनाथ रंग महल आळो। थे वो क्या करो, मैं कील दूं, कील दूं। अभी बा भूतां ने कील दो ने, म्हारे गांव वो संकट मिट जा है। हाँ, हाँ, रूपनाथ जी, थे ये करो, डोरो कर दो कोई, ऐसे भूत ने काबू करो। अरे किंगे बाप को कील देगो, यूं सावळ कील भींत में कोन ठुके, कील देगो। अरे बात। तो चौधरी फिर थे के सोचो, मतलब भूत, मतलब लारो छुटाणे को के तरीको है कि और गायब ना? अरे आज पंचायत करी है, कोई 2 दिनां में देखां कोई समस्या को हल हो जाए तो। हाँ, और तने बताए को के फायदो है? 2 दिनां को टाइम है नी। 2 दिनां के मां मैं ऐसी भमीरी पाऊंगा, ऐसी भमीरी पाऊंगा, मैं कहूं भूत ने छोड़, बी भूत की पूरी फैमिली ने ले आऊंगा पकड़ के। घाल के बोतल में हरिद्वार छोड़ आऊंगा मैं, के बात करे। तो एक बात बता नाथ जी, ए थे कोई मंत्र मुंत्र मारो, आं में की दम होवे है के? के बात करे, आं में तो दमादम होवे। अरे वो चंदन करे, सरपंच साहब है। तो फिर आपणे के 2 दिनां को टाइम है, ये देख ल्यां की हल कर दे। यार, तू अगर ई गांव की समस्या को हल कर दे नी, हाँ। तो म्हे तो बागो बाग हां, म्हे तो जीणे पड़ जां, म्हारो तो हो रह्यो उजड़ण आळो काम। हाँ। तू इयां करी, आपणे एक मने कमळियो दे दी, एक सोने को कड़ियो करा दी, धर्म को भाई बणा दी मने। अरे भाई तो मेरा आपको है, कोई गायब हो रही है, मिलण कोन लाग रियो, पहले तो बींगो डोरो करन थे। थाने आ एक ही लाइन आवे, तू जित्ती बात ने हल्के में ले है नी, आ बहुत सीरियस बात है, पर तू म्हारी समस्या कोन समझण लाग रियो। तू है नी, तेरो काम कर ले। ठीक है फिर चौधरी, तू मेरी दूसरी लेन कोन देखी तैं आज ताई। अब मैं तने दूसरी लेन दिखाऊंगा। कोई नी, भगवान करेगो गोरखनाथ, थारो भूतां में लारो छूटा, कोई चिंता ना करियो। ठीक है नी? ओ, किंगे बाप की लाइन कराओ, इन आपकी व्हील बैलेंस आउट हो रही है, टायर खावे गाड़ी, ओ के निहाल करेगो? वो गांव में सारा डेरो बताओ। ओ पेंडो छुटा के गए है गांव के सारे। देख लिया ले, कोई कर दे तो धन धन। अरे सरपंच साहब, म्हे थारी सदा ही मानां, अब गाला गाल थे म्हारी मान लियो। एक बार पर पिता लिया, पिताणे में के लागे? अरे ल्यो, पिताणी है तो पिता ल्यो, पर मैं थाने एक ही बात बता दी, गांव तो छोड़णो ही पड़ेगो। आ जो पढ़े हनुमान चालीसा, भूत पिशाच निकट नहीं आवे। गांव में बेटा रोलो मचा राख्यो, भूत आ रहे, भूत आ रहे, टाबर ले जे, टाबर ले जे। अरे मेरलो भाई तो को लाध्यो नाथ जी, घणो ढूंढ लियो। पर देख तो चलो छोड़ो लाजी, कोई बात कोनी। सरपंच साहब को दिन में फोन आयो मेरे कने, को गांव का सारा मुखिया मुखिया आदमी ने भेळा कर लियो। अब के बात है, के मामलो है, मने तो समझ में कोनी आनी। सरपंच साहब अजे आया होत कोनी। हाँ यार, इसी के बात हो सके? बात तो अचरज आळी है यार। अरे थे के भेळा हो रहा हो, मेरे तो आपके रांद गळ गळ गई। अरे, अरे, अरे हंसा, अरे, अरे म्हारे छोरे ने देख्यो के थे? थे देख्यो के? थे ही कोन देख्यो? अरे राखिया तू? हाँ भाई जी, मैं तो कोन देख्यो। अरे मारया गया, गांव की समस्या मिटाओ। अरे रात को मेरो छोरो कोनी आयो। देख तू, अब आप लोग मेरे किसो गिरनाट लगी है। मैं काल ही कहूँ सरपंच साहब, बात गहरी है, थे गौर कोनी करियो, हाँ। हाँ, चौधरी, मने ठा लाग गयो बात को, मैं के बताऊं तने, 1 मिनट मने के मोबाइल मांगा लेण दे। आ चौधरी, तेरे छोरो गम गयो। हाँ यार। मैं कहूँ वो छोरा ने भूत ले गयो चौधरी। भूत ले गयो? हाँ। ना, ना, भूत ले जा ही कोन सके यार। अरे कियां कोन ले जा सके? इंगे भाई ने भूत ले गयो, बांगे छोरा ने भूत ले गयो, आंगे ने भूत ले गयो। छह छोरा गामूं गायब हो गया जना। तेरलो के घणो फन्ने खाए बिना भूत। अरे आ बात मैं मानूं, कियां भूत ले गयो? अरे तो तू इतना दिन हो गया रोज पंचायती में कहतो के भूत को सायो है, भूत को खौफ है, गाम छोड़ दो और परला गाम में बस जाओ। और जना अब तू ना मानेगो, जना कुण मानेगो चौधरी आप? अरे की सायो कोनी, वो भूत मैं ही हूँ। चौधरी, मैं थाने केयो नी, मैं 2 दिनां के मां भूत ढूंढ दूंगा। बतायो के कोन बतायो? अरे रूपनाथ, तन्ने के ठा रे भूत है, ओ ये। हाँ। चौधरी, थे मने केयो नी पंचायती में के भूत ले जाण लाग रिया छोरां ने चक चक के। हाँ। अब मैं चौधरी रेकी करी, मैं सीआईडी करी, मैं पीछो करियो, मैं छापो मारे, मैं सीसीटीवी कैमरा लगा दिया पूरे गांव में मेरली दृष्टि का। और भूत आ गयो मेरे पकड़ में। हेलो। काम हो जाएगो तेरो पक्को। सरपंच के छोरे ने चक लो। आ बात हुई। सरपंच साहब, मैं गांव का थारे पर कितो मोटो विश्वास करियो, अर थे गांव के सागे विश्वासघात कर लियो। तू सच्ची सात बता दे चौधरी के तैं ओ जुल क्यों रच्यो, तैं ओ नाटक क्यों करियो? हाँ। के चक्कर हो? अरे रूपनाथ, आदमी है नी लालच के अंदर है नी अंधो हो जाए। मेरे कने एक बॉम्बे की कंपनी को बिल्डर आयो बहुत बड़ो, वो बोल्यो कि म्हाने ई लोकेशन के अंदर इतनी जमीन चाहिए, और आ जमीन तू अगर खाली करा देगो तो तने करोड़ों रुपया को कमीशन द्यांगा। और मैं देख्यो भई करोड़ों रुपया कमीशन के लालच में मको गांव में जुल रच दियो भई भूत को, आपां सायो फैला द्यां, ताकि गांव वाला डर जाएगा और गांव खाली हो जाएगो और आपने करोड़ 2 करोड़ रुपया कमीशन आ जाएगो। लेकिन मन्ने के बेरो हो कि की भाई दरड़ा खोदां नी बीं में आपने ही पड़नो पड़े। अंत पंत पाप को घड़ो भरी जाए। और देख, रात को मेरो छोरो गायब हो रहा है। अरे मेरो छोरो तो बता दियो किन्ने है। चिंता ना कर चौधरी, तेरो छोरो मेरे कन्ने ही है। तन्ने मिल जाएगो सरेआम एकदम जमा साबतो। ए नाथ जी, अरे आलो छोरो तो मिल गयो, पर मेरलो भाई गायब हो रियो है। अरे गांव का बाकी छह सात छोरा और गायब हो रिया है, बे कठे मिलेगा? चिंता ना कर चौधरी, बे सारा का सारा ही एक ही जगह है। जठे जठे चौधरी लिजा लिजा के लकोया नी, मैं सारा ने बांने बठूं काढ के लियायो, घरे सही सलामत बैठे है, सना सरपंच के छोरे तकात। थाने जरूरत होनी जद बठूं जाके लियाइयो। पर इत्तो अंत लालची भी नहीं होना चाहिए कि आपके लालच खातर पूरे गांव ने मरा दिया, पूरे गांव के जवानां ने मरा दिया। चल ठीक है, मैंने तो इतो थे काम सौंप्यो, मैं म्हारो कर दियो कि रूपनाथ का डेरा, अगला काम मेरा। जय गुरु गोरखनाथ। ए रूपनाथ, आंगे सागे म्हाने के करनो चाहिए? आंगे सागे चौधरी, ओ थारे कनूं गाम खाली करावो। अब मैं तो कहूँ गाम का सारा रळ के ईं कनूं गाम खाली करावो।